उखुन्हु झीपिं छु विषयलय् खँ ल्हानागु जुल? छकः लुमंके माल याकनं, थौं टाइम नं वंगु ला। उखुन्हु इबलय् न्हूगुपट्टि शब्द छु वःगु थें च्वं? झीत मदय्‌क मगाःगुपट्टि का, झीगु जीवनय्। का स्व, अथे लुमंकाः अथे लुमंके माः का। अले जक वइगु ज्या पिहां वइ का। अथे हे छेँयापट्टि वइगु स्वभाव। छेँया स्वभाव ला। झी थ्व धर्मया खँय् वनेत ध्यान मवनीपट्टि। मवनीगु मखु कि, मूसित स्मृति धायेबलय् व शब्दं हे झीत क्यं नि। मन वनी मखु। थथे धयागुपट्टि। मेपिन्सं स्मृति मते धाःपट्टि मन वनी, लुमंके फइ, व लुमंके फइ मखु, मन मेथाय् वनी। मन तनियो धाः। तनियो, बिस्युं वनियो, छुं यंकियो। अथे ला जु थुइ जुइ का। मेगुपट्टि छु छु दु थें च्वं? मेगुपट्टि। खला ईर्ष्या ला न्हापा चाहिँ, उखुन्हु चाहिँ खला। लुमंला ईर्ष्या धाःगु। खः। ईर्ष्या धयागु। ईर्ष्या धयागुपट्टि। नुगः मयू। ईर्ष्या। ईर्ष्या। न्ह्यागु चिजय् नं जुइ फु का। जस्तै झी थन प्रोग्राम जुयाच्वंगु दु, थन वयाच्वंगु खनाः नं ईर्ष्या जुइ फु का। इपिं मासं मासं अथे वनाः महामरु थन गफ यानाः झी अन पासापिं मदय्‌क मेबलय् गफ यानाः जुयाच्वनी नि। थन टाइम तेल लायेबलय् थन अन दु धकाः वनी नि। थः वये ममनपिं जुयाच्वनी नि। व वं खनाः नं ईर्ष्या जुइ का। दय्‌कूगु खनाः नं ईर्ष्या जुइ। यक्व हे थ्व झीके क्लेश दयाच्वनी का व ईर्ष्या धयागु। मवःपिं, मस्यूपिं, ईर्ष्याया बारे मस्यूपिं ला इमि थःगु स्वभाव ला दयाच्वनी। झी थन वयाः नं झीसं चाहिँ व ईर्ष्या स्वभाव चाहिँ व छगू पापयागुपट्टि व कारण खः धकाः उइत चाहिँ ईर्ष्या यायेगु बानी चाहिँ झीसं चाय्‌का चाय्‌का त्वःता छ्वयेगु का। यदि झीके नं अज्याःगु बानी दःसा। अथे जक वन धाःसां नं ईर्ष्या जुइ गुलें गुलें। थः स्वयां थःत मयःगु विषयलय् व लगे जू वने। वने चाहिँ भिंगुलिं वं जूसां नं ईर्ष्या जुइ। उकिं अज्याःगुपट्टि ईर्ष्याया स्वभाव थःके वल धाःसा उइत चाय्‌का, ए, जिके ईर्ष्या स्वभाव वल धकाः। उकिं पाप दय्‌की का, पाप कर्म याइ का, उकिं बांमलाःगु चित्त हइ का चित्त। झीगु चित्त फोहोर यानाबी का उकिं नं। अथे जुयाः व ईर्ष्या चित्त, व स्वभाव झीके विभिन्न किसिमं स्वभाव मध्ये ईर्ष्या छगू स्वभाव नं खः। वइत चाहिँ चाय्‌का मदय्‌केमाः। उखुन्हु थ्व ईर्ष्यायात चाहिँ मदय्‌केगु वासः नं छकः तक झीसं नाकय् का। थ्व चाहिँ रोग जुल झीगु, मला। थुकिं साप दुःख जुइ का झी। थुकिं झी जःलाखःलापिं दाजुकिजापिन्सं ला छुं छुं ला बांबांलाःगु जुयाच्वनी नि, मला। इमिला दक्वसिनं बांलाकेगु लागि यानाच्वनी। इमि बांलाः जुल कि झी कपाः स्याइगु का, झी नुगलय् स्याइगु का, झी चाहिँ मला म्हसुक मदु याःगु का। जुल ला, आः स्व, मेपिं बांलाके मजिल का, झी म्हसुक मदु याःगु का। धायेबलय् अज्याःगुपट्टि रोग, मला। आः झीसं स्वयेबलय् थ्व माःगु तन्त धाये थें च्वं, तर चाहिँ व रोग दुगु कारणं झीसं धाये फइ मखु, यदि व दयाच्वंबलय्। तर वइत लंकेगुपट्टि वासः नं झीसं हुन्छ। लंकेगु वासः, आः मेपिं आः यक्व खुसी जू अवस्था, थः नं खुसी जुइ फय्‌के माल का। अज्याःगु वासःया नां छु खः? व क्याप्सुलया नां छु? व क्याप्सुलया नां ला। मुदिता। मुदिता भावना। मुदिता। आः चाहिँ हाजिर जवाफय् नं पट पट हासिल पाः का चाहिँ। मेगु वर्ष हाजिर जवाफय् भाग काइपिं। थ्व चाहिँ तक आम यानि। पटापट वइ जुइ। मुदिता भावना धयो। ईर्ष्याया लागि वासः का। आः थ्व ईर्ष्या ला आः वयेत पियाच्वन ला आः मला। आः गुलय् वइ व ईर्ष्या वइगु टाइमय् झीसं होशय् दइ मखु। थज्याःगु नसां त्वपु वइ कि, मला भूतं त्वपु वये थें, झीत त्वपु वइ कि, व ईर्ष्या वइगु टाइमय् छुं हे चाइ मखु। या त्यः मत्यः छु धइगु हे चाइ मखु, अज्याःगु जू वइ का। अय्‌जुयाः चाहिँ व ईर्ष्या वय्‌काः तिनि जिं मुदिता पिकाये धकाः च्वनी कि मज्यू का। मला झी खना, झी भ्याक्सिन न्ह्यवः कायेत, मला, झी मला टिबी जुइ धकाः न्ह्यवः टिबी भ्याक्सिन मस्तय्‌त ब्यूगु माःनि झी, मला। झी न्हापा चाहिँ दादुरा, तःकय् वइ धकाः मस्तय्त न्ह्यः हे चाहिँ भ्याक्सिन बियातइ धाःसां तुं व रोग वये न्ह्यः हे चाहिँ वासः नयातये माः का। व वासः छु धकाः धाल कि मुदिता भावना। व मुदिता भावना धयो गथे यायेबलय् धयो सल्लाह ले। सल्लाह। मुदिता भावना गथे याये धयो सल्लाह। मुदिता भावना त मन मेगुलिं थः प्रसन्न जुयाः खुसी जुइगु। खै, आम ला अर्थ जुल का। यायेगु तरिका झीसं गथे अभ्यास याये गथे। त झीसं आः झन्डै झन्डै चाहिँ खुला न्ह्यः हे चाहिँ थुके बारे चाहिँ तकंनिसें वसपोलं धयाबियागु का। मुदिता भावना गथे याये। न्हिं न्हिं पलख पलख हे याये ज्यूपति का, फुर्सद दतले हे याये ज्यूपति का। आमुपति चाहिँ उके लागि का। अझ मुसिताया लागि चाहिँ आम वासः का। ला आम चाहिँ ईर्यापथ स्मृति प्रस्थान धाइ मला। चाय्केगुपति चाहिँ अभ्यास का। अथवा ईर्ष्यायागुपति चाहिँ वासःयागु मुदिता भावना चाय्केगुपति, उकेपति अभ्यास चाहिँ लुमंकाःसा ध्याखं कुनाय् गन गन चाहिँ कुलामय् चाहिँ बिस्ना बिया दु नि। छकः माला स्वये माल। पिहां मवल ला? न्हिं न्हिं थ्व भावना यायेगुपति चाहिँ गथे धाःसा मला, थःम्हं न्हापां चाहिँ थःम्हं चाहिँ, थौं म्हिगः म्हिगः मला छु चाहिँ बांलाःगु ज्या याना। मला थय्क मतिइ लुइकाः थःम्हं यानागुपति त नं छकः चाहिँ थःम्हं थःत नं धन्यवाद बियागु का। खासं जिं चाहिँ थ्व मला बांलाःगु ज्या याना धकाः अके खुसी जुइ सइगु न्हापां मला। अथे झी जःलाखःला पासापिं, काय् म्ह्याय्‌पिं, काय् म्ह्याय्‌पिन्सं बांलाः बियात ला झी अथें खुसी जुइ। मला व धाये म्वाःगु मला। अब मुदिता भावना झीपिं मरुपिं मखु, झीपिं सकसिके हे धाये कि बुसांनिसें बुइ न्ह्यःनिसें छुना हयातःगु दुगु का। ला, अय्‌जुया झीके दुगु हे सम्पत्ति खः, खालि त्वःजक पियाच्वंगु का। पिकायेगु मसयाच्वंगु मला। अब उइत चाहिँ पिकायेत चाहिँ, अले झीसं चाहिँ थय्क चाहिँ भिंगुपति, मला, प्रगति जूपति, प्रगति जू याःपिं, मला, पासापिं अथवा पासा मखुपिं न्ह्याम्ह हे जुइमा, इमिसं याःगुपति खँत चाहिँ लुमंकाः इपिं प्रति चाहिँ खासं यात धकाः साधु, साधु, साधु धाये हे वया का। झीसं गुलि नं झीसं थन कार्यक्रम याःबलय् साधु, साधु धाइ नि। खः, छिमिसं बांलाक यात, मला, ठीक जू, मला, धकाः चाहिँ झीसं चाहिँ व मुदिता भावना चाहिँ याःगुपति का, मला। अय्‌जुया, अज्याःगुपति चाहिँ बानी चाहिँ, थ्व न्हिं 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 यायेमाःगुपति का। दुने गुबलें याये धइगु खँ मखु का, थ्व आः यायेमाः का। अले झी थथे च्वना च्वना मतिइ लुइया का। ए, जिमि मला छेँय् च्वंपति, छम्ह थज्याःपति, वं छकः थथे मुदिता भावना छकः याःसा, मला गुलि ज्यू थें धकाः मतिइ लुइका नि का। छम्ह धाःसा किजा अथवा दाजुकिजापिं चाहिँ तसकं ईर्ष्या याइपिं जूसा, वं मुदिता भावना छकः याःसा गुलि ज्यू थें धकाः मतिइ लुइया का ला। व नं मखु का। थ्व सुनां यायेगु धाःसा थःगु लागि, थःम्हं यायेगु का। इमिसं यायेमा, मयायेमा, व इमिगु खँ का, मला। थ्व चाहिँ सुया लागि यायेगु धाःसा थःगु लागि, मला। गुबलें यायेगु धाःसा आः या, आः या, मला। तुरुन्त तुरुन्त हे यायेगु धइगु चाहिँ हिसाबं। थथे चाहिँ अभ्यास चाहिँ नाप नापं यात धाःसा थ्व शिक्षाया, थ्व विद्यायापति ज्या चाहिँ, खँ चाहिँ झीत चाहिँ ग्वाहालि याइ का। झीपिं परिवर्तन जुया वइ का। निगू शब्दं नं चाहिँ झीत वल ला, मुसिता भावनायापति चाहिँ, मुसिता स्मृतिया चाहिँ वासः चाहिँ नकतिनि धयापति का। स्मृति प्रस्थान धाइ, अब इमित चाहिँ चाय्केगु। शरीरय् ध्यान तयातनेगु, सासलय् ध्यान तयातनेगु, मला, अन चाहिँ संवेदनाय् ध्यान तयातनेगु धाःसा आः भचा थुइ मखुनि का ला, व ध्यानय् वनेबलय् चाहिँ व झीके चाहिँ छु छु अनुभव जुयाच्वंगु दु नि, व चाहिँ अके ध्यान तयातनेगु, अज्याःगुपति चाहिँ ध्यान तयेगु बानी जुल ला, अले नकतिनि धयागु ज्या थें चाहिँ हरेक चिजय् ध्यान तयेगु। ब्वंसां ब्वनेगुलिइ ध्यान, फोन नम्बर छ्वः धाःसा फोन नम्बरय् ध्यान, लँय् वंसा गाः गी दु ला छु अके ध्यान, जा थूसा जा थुइगुलिइ ध्यान, छुकी यात उके ध्यान तयेगु बानी जुयावनीगु व। ला, अले हानं थ्व चाहिँ पिनेसं हयाः चाहिँ मला वसपोल गुरुं चाहिँ झीत थथे दुने तयाबीपति मखु का व, झीके दुने हे दुगुपति चिज का। खालि थथे सुंचां चाहिँ इलय् ब्यलय् चाहिँ चिकं यंकातनी जुयाः त्वपु थें जुयाच्वंपति खः मला। आः थुइत भतिचा थथे खोले याना स्वल ला व अथें झीके दुगुपति याइ, झीके दु हे गुण का ला। अय्‌जुया थ्व गुलि नं धयाच्वंगु चाहिँ चैतसिक धकाः चाहिँ वयाच्वं। चैतसिक, चैतसिक धइगु चाहिँ थ्व चित्तया झीगुपति चाहिँ विभिन्न स्वभाव झीके चित्तय् दुगुपति, दुने दुगुपति चिज का ला। अथे यानाः लुमंकाः थ्व शब्द निगू चाहिँ आः थौं ल्वःमंके मज्यू का। ला, मुसिता स्मृति धाःसा ला, धाये मसः नि। मुसिता स्मृति छगू। ईर्ष्या। निगू शब्द चाहिँ उखुन्हुयापति चाहिँ वालागु दु ला। ईर्ष्या थें तुं, मात्सर्य, मात्सर्य धइगु नं झीसं छकः धाये धुन ला। मला। अय्‌सां स्वभाव चाहिँ ल्वःमंगु जुइ फु का यो पति। माग शरीर यो। माग शरीरं नं साप हे झीत दुःख बीगु अथवा ओहो, थ्वं दुःख बी लगलाय् नं। अरिया थरिया मदय्‌क दुःख बीगु। सां न्हापा छकः धाये नं याद दु, माग शरीर यो छु। माग शरीर यो, नुगः स्यायेगु। नुगः स्यायेगु। नुगः स्यायेगु। प्यंगू दु का वयापिं नुगः स्यायेगु। आखः सःसा, आखः सःगु नं नुगः स्यायेगु। झी सः थः छम्ह तसकं च्वय् थाहां वयाच्वंगु दु, जुल धाःसा वया मेपिं पासापिन्त थाहां वः धकाः, थाहां वइ धकाः ग्यानाच्वनी का। सःम्ह पति धकाः वइके न्यं वन धाःसा वं चाहिँ धाइ मखु का नं। अन सःगु चिजय् नं अथे नुगः स्यानाच्वनी जुल, ध्यबा सम्पत्ति नं नुगः स्यानाच्वनी। गुलिं गुलिं चाहिँ भतिचा थ्व चन्दाय् मतइपिं ध्यबा दुपिं जूसां अथे याइपिं नं दु नि। तसकं हे व खर्च खिर्च याइ मखुपिं नुगः स्याःपिं। धर्मय् नुगः स्याइगु, सम्पत्ति नुगः स्याइगु, अथे दु का माग शरीर यो। अले बरु आः वयागु पति वासः छु जुइ माग शरीर यो? नुगः स्याःगु पतित वया उल्टाउ। आः यदि झीके अन स्वभाव दत धाःसा का मला। नुगः स्याः स्वभाव दत ला दान याये धइगु नं फइ मखु। मला। उकिं उल्टा ठ्याक्कै झी दान याये मफइगु, त्याग याये मला। अन पति चाहिँ मफइगु पति का। वइत वया वासः चाहिँ दान बियाः, चिचिधंगु चाहिँ, ततःधंगु चिज नं दान बियागु पति चाहिँ वया पति वासः जुल का। दानया अभ्यास याये फत ला, आः व माग शरीर धाःसा अथे हे कथे याःनि का। आः थ्व माग शरीर पति चाहिँ, आखल दक्व हे चाहिँ गुलि नं थुकी विकारत दु, थुकी धाःगु रोगत दु। व दक्वया वासः चाहिँ ज्ञान हे खः का। मला, अनित्य ज्ञान चाहिँ झीत लुमनाच्वन, लुमना वइबलय्, थुयाच्वनीबलय्, माग शरीर धाःगु चाहिँ अथे झी कम जुयावन। अनित्य ज्ञान, अनित्य ज्ञान धयागु स्यू होला। अनित्य ज्ञान धयागु। अनित्य ज्ञान। अनित्य धयागु, आः व हिलावनी पानावनी मला। हिलावनी पानावनी। मदयावनी। अनित्य ज्ञान धयागु। सिल मखु ला? अनित्य ज्ञान। हिलावनी, पानावनी, मदयावनी। मला, थातं च्वनादी मखु। धयागु पति ज्ञान झी लुमनाच्वनीतिनि। थ्व माग शरीर धाःगु चाहिँ अथे अथे कथे जुयावन। इमि नुगः स्यानादी मखु का। मला, नुगः स्याःपिं चाहिँ छगू ला बीत नुगः स्याइ जुल। बीत जक मखु, थ्व माग शरीर बढे जुजुं, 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 गुलि तक माग शरीर जुया धाःसा थःगु सम्पत्ति तन्न दःसां, हला, दुश्मन जक नयाच्वनीपिं दु का। खर्च जुइ का। माग शरीर चाहिँ एकदमै झीगु बुद्धकालीन यक्व बाखं वः नि। ध्यबा दयाः नं तसकं साहु महाजन जुयाः नं थः काय्‌यात वासः याये माःबलय् वासः थःम्हं महाजन का, करोडौं सम्पत्ति दुपिं का। दयाः नं व वासः मयासें वैद्यके वनाः थथे थथे जिमि काय्‌या थथे रोग जुयाच्वन, छु याये माली, छु जू, उकियात छु वासः धकाः वासः न्यनाः, वैद्यके वासः न्यनाः वैद्यत मक्यंसे थःम्हं वासः दय्‌काः वासः नकाः, व वासःया मात्रा मिले मजुयाः काय् सिक। हला। अथे पाय्‌छि नुगः स्याइपिं दु का नं। नुगः स्याये लात ला नं। मेपिं छेँय् स्वःबलय् धाये पिने समेत तये हो। पिने दुने ला हानं च्याची त्वंके वनी धकाः। पिने समेत तये हो। पिने तये हो। यक्व दुने। स्वःपिं पिने स्वयाः त्यान धकाः। अन मार्पा छपा नके माली धकाः, दान बी माली धकाः मला। पिने समेत तये हो। मनूया पालय् तयाः थः हे गन छेँ तल्लाय् च्वय्‌च्वनाः, चटामर के सेल ला छु दय्‌काः बिस्युं बिस्युं वनाः दय्‌के मालीगु पति दु नि। अपाय्‌छि नुगः स्याइपिं दइगु का मनूतय् व माग शरीरया स्वभाव। पालना बुद्धत लुमंकाः चाहिँ उबलय् सीगु। सीबलय् चाहिँ अब बुद्ध लुमंकाः चाहिँ जक सीबलय् चाहिँ अब सुगति लाः। भगवान बुद्ध सफल जू धइगु हे थ्व चतुसंग्रह वस्तुं नं याना। अथे धइगु थ्व थेरवादय् नं वइ खँ, थ्व खँ झीगु महायानय् नं वइ का। चतुसंग्रह वस्तुया दान, मखु। दान, अर्थचर्या, समानार्थता। दान, अर्थचर्या, दान, अर्थचर्या। प्रिय वचन। प्रिय वचन, प्रियवादिता। झीसं छगू दान यायेगु झीगु स्वभाव मन्त धायेगु। नकतिनि धात्थें नुगः स्यायेगु अन अन जुइबलय् व नुगः स्यायेगु कारणं हे व मनू चाहिँ मयः यायेगु। नुगः स्याःम्हपट्टि मनू झी थन टोलय् छुं कार्यक्रम यायेबलय् व तसकं छुं हे याइ मखु, ग्वाहालि नं याइ मखुमा, नुगः नं स्याःम्हपट्टि छुं हे ग्वाहालि धिप्सः पिकाइ मखुमा धाइबलय् झी थन टोलय् च्वंपिनि हे व मयःपट्टि भाव दयाच्वनी का। अथे छुं झीत परे जुइबलय् ग्वाहालि मयाइपिं, टोलय् छुं ज्या परे जुइबलय् अथे ग्वाहालि मयाइपिं, नुगः स्याःगु स्वभावं यानाः हे झीसं धयाच्वंगु दइ का। झीगु व्यवहारय् नं फलानाम्ह छम्ह अज्याःम्ह मनू छम्ह दत धाःसा वइत चाहिँ भतिचा बांमलाक अज्याःगु हिसाबं स्वइ का। अले व थः नं अज्याःगु ग्रुपय् झी थ्व सभाय् अज्याःगुलिं वये मदी मखु का। थथे धाइ ला, अर्का धाइ ला, धइ अज्याःगु भाव जुयाच्वनी का। नुगः स्याः वनी यानाः। हला। पुचलय् वनी मखु, अज्याःगु छुं ज्याय् वनी मखु, काचाक्क न्यारा वनी ग्यानाच्वनी का। नुगः स्याः वनी यानाः नकतिनि छौ धाइ ला, मेगु चाहिँ हानं गन वनी ला, बी माली ला, छुं काइ ला, धइगु चाहिँ ज्या। अले मिलनसार जुइ फइ मखु का, नुगः स्याः वनी यानाः। अले वइ ठ्याक्क उल्टा, आः थ्व दान यायेगुपट्टि जुल, झीसं नकतिनि नं थ्व हे सम्बन्धय्, मात्सर्य सम्बन्धय् वनाच्वंगु जुल नि। अले दान याइपिं मनूत धाइपिं न्ह्याम्हस्यां ययाच्वनी का नं। झीसं थन टोलय् टोलय् स्व, आः झीगु समाजय् स्व, दान याइपिं मनूत जुइबलय्, व बियाच्वंपट्टि मनूत जुइबलय् न्ह्याम्हस्यां हे व लुमनी का, वनी लुमनी का न्ह्याबलें। छुं ज्याय् तिनिबलय् वइत लुमनी, अले वइत भतिचा झीसं मान सम्मान याये अटोमेटिक हे बढे जुइ का। झीगु मनय् या, दक्वसिया मनय् व दान याइम्हपट्टि, दान बीम्हपट्टि, छुं त सुइत परे जुइबलय् ग्वाहालि याना बीम्हपट्टि, अय्‌म्हपट्टि मनू। झीसं टिभीया स्वल धाःसा टिभीया थ्व भुखाय् ब्वःबलय् यक्वसिनं ग्वाहालि याना बिल, यक्वसिनं थःगुपट्टि करोडौं दान व खर्च याना बिल। अज्याःपिं मनूत झीत मयः ला? समाचारय् न्यनेबलय् झीत मनंनिसें हे अनुमोदन वःनि मला, यःनि। अथे यय्‌काच्वने दइगु का। आः झीसं टिभीया स्वयाच्वनेबलय् राजनीतिक मनूत धाः, मेपिं हे मनूत धाः, यक्व कम्पनीत साहुत धेउतपिं चाहिँ दु। उ टाइमय् इमिसं, उ टाइमय् छु आः हे नं का, थौंकन्हय् नं बाढी वयाः उलिमछि थासय् स्यं दु, गन गन गुलिसिया छेँ चुइक यंकल, गुलि मनूत सित मला। अज्याःपिन्त ग्वाहालि या, ग्वाहालि या धकाः थःपिन्सं चाहिँ धयाच्वनी, तर थःपिन्सं छुं नं याः मरु। धेउ इमिके तयेथाय् मरु। आः थन नेता जुयाच्वंपिन्के हे करोडौं करोड धेउ दु का न्ह्याम्हसिनं स्यू। तर फलानाम्ह छम्हय्‌सिनं थनथाय् व बाढी अन बाढी वयाः चुइक यंकूपिन्त ग्वाहालि यात, नकल धकाः धायेगु न्यन ला? मला। अथे अज्याःपिं मनूत, अज्याःगु स्वभावपिं मनूत खनाः झी समाचार जक न्यंसां, टिभी जक खंसां, इपिं खनाः झीत तं पिहां का। अज्याःपिं मनूत खनाः, अले इमित परे जुइबलय् नं झीसं व ग्वाहालि याये माःसां हे ग्वाहालि मयासें झीसं इमिपट्टि अवगुण लुमनाः याये मफयाच्वनी का। झीगु मनय् वनी मखु का। उकिं ग्वाहालि याःपिं अज्याःपिं मनूत इमित पुण्य ला दइगु हे जुल। उकिसिनं लोकय् नं यय्‌काच्वनी जुल। अले लिपतय् लागि नं वं बांलाःपट्टि पुण्य सम्भार व मंकीगु जुल। अथे जुयाः थ्व खास दान कमाइ धयागु चिज पिने वइगु खः नि झीत। पिने लोकय्‌पिन्सं पाखें वइगु खः नि। आः झीसं पसलय् च्वनाः झीसं आम्दानी यानाच्वन धाल धाःसा झी मनूत समाजय् च्वंपिं, टोलय् च्वंपिं मनूतपाखें झीत आम्दानी वइगु खः नि। अथे जुयाः यदि इपिं मनूत मवःसा ला इमिसं झीत आम्दानी नं दइ मखु नि। अथे जुयाः पिनेपाखें वइगु खः वास्तवय्। झीसं दान यायेगु धइगु नं इमिसं पाखें वयाच्वंगु जुयाः इमित हे तुं झीसं ग्वाहालि याना बीगु खः। अथे जुयाः थ्व दान धइगु चिज थन लोकय् झीपिं बांलाका वनीगुपट्टि भगवान बुद्ध हे बुद्ध जुयाः काये फु धइगु हे दानयागुपट्टि गुणं यानाः, दान यायेगुपट्टि क्षमतां यानाः। अन दान यायेगुपट्टि मरु जूसा भगवान बुद्ध बुद्ध जुयाः नं फइ मखु। अथे जुयाः दान थन चतुसंग्रह वस्तुलय् दान धइगुपट्टि छगू विषय का। व तसकं इम्पोर्टेन्ट जुल। झीसं न्ह्याबलें फक्व दान धकाः मफय्क मज्यू, मज्यू, मफु, मफु नं याये मखु हानं। अथे नं थःम्हं फुथे, गुलिसिनं हि दान यानाच्वनी, गुलिसिनं किडनी नं दान यानाच्वनी। पाय्‌सकं यायेमाः धइगु नं मरु। तर झीसं झीके नुगः स्याःगु स्वभाव जक मवय्‌क छुं परे जुइबलय् उकिं थुकिं झीसं ग्वाहालि यायेबलय्, थथे कार्यक्रम जुइबलय्, अय्‌बलय् दान यानाच्वनेगु। आः फयां फक्व झीसं फया वन धाःसा, झीके आम्दानी अप्वः जुल धाःसा, ततःधंगु चिजय् नं ज्या यानाः दान याना वने फयेमाः। उकिं यानाः झीगु मात्सर्य स्वभाव चाहिँ, झीगु चित्तया मात्सर्य अवगुण चाहिँ तंका बीके उकिं यानाः। अले व गुणं यानाः छु जुइ धाःसा, झी थःगु प्राण त्याग टाइमय् नं झी छेँया पति, सम्पत्ति छुकिं नं आसक्ति जुयाः मन उके लानाः सी माली मखु का। चाय्‌क, झीसं चाय्‌क चाय्‌क अन प्राण त्याग याये फइ का। अले अथे अन बानी मदइबलय्, न्ववासिया बानी जुइबलय्, अथे प्राण त्याग याये मफयाच्वंपिं, लासाय् च्वनाः नं, लासां दने मफये धुंकल, अय्‌नं प्राण त्याग याये मफु। व छगू काय्‌पिं बाकि दने, व छगू ज्या याये बाकि दने, फलाना म्यासके काये बाकि दने, अन चित्तय् लानाः अथे जुयाच्वनीपिं नं यक्व दु का। अथे जुयाः धइगु मखु ला। बाज्याया छम्हय्‌सित ध्यबा तिया बियातःम्ह पति, वं ध्यबा नं पचय्‌त भति भति ध्यबा बिया, लिपा चाहिँ ध्यबा मब्यू। आः व मनू, बाज्या मदयावं आः निदँ स्वीदँ दये धुंकल। आः वया ध्यबा कायेगु नं आश मदये धुंकल, भिं नं मधाल। तर आः स्वीदँ, झन्डै स्वीदँ पीदँ लिपा वया, वया मनू नं छेँ थ्यंक वया, वया मनू मखु, आः वया सन्तानपिं, काय्‌पिं किजापिं सु जुइ, छेँ थ्यंक वया, थौं न्हापा थथे ध्यबा तिया कयातःगु दु, व ध्यबा पुले माः, अन काः वा, छेँय् काः वा धकाः सःता वल छेँ थ्यंक। धायेबलय् वइत अज्याःगु परिस्थिति जुल जुइ। वइत वया वयाच्वने, वया ध्यान वयाच्वने, जिमि थ्यंम्ह म्यासत, थ्यंम्ह भिंम्ह सःया थथे नयाच्वनागु धायेबलय् उकिं त्याग याये मफुबलय् ला, आः सुनानं थथे थथे यानातःगु दु जुइ छं, आः अथे जुयाः थ्व याये मफयाच्वं धकाः न्यंकल जुइ। न्यंकूबलय् खः थथे जूगु दु धकाः लिपा थ्यंकं वयाः बाज्या मदयावं गुलि दय्‌काः नं व ध्यबा पूवल धायेबलय् अज्याःगु सास्ती बियागु उकिं यानाः। झीसं थ्यंपति न्वसियागु, थ्यंपति चित्तं यानाः। अथे जुयाः झीसं थ्व दान यायेगु धइगु पति स्वभाव दत ला, अज्याःगु छुं नं व थायु, प्यपुन्यु, नुगलय् स्यायु, दुःख जुइ धइगु चिज दइ मखु का। अले थ्व दान धइगु छगू जुल का ला। अर्थचर्या, अर्थचर्या धइगु पति, अर्थचर्या धइगु थःके दुपति सम्पत्ति अथवा थःके दु सामानत छुं चिज ग्वाहालि याना बियुगु का। थःगु त्वालय् जःलाखःला अथवा पिने पिने नं जुइ फु, देशय् नं जुइ फु, थःम्हं फुकथं ग्वाहालि याना बियुगु का। अर्थचर्या धइगु इमित बिया छ्वयेगु, त्याग याना छ्वयेगु मखु कि, दान धइगु त्याग यायेगु पति, लित कायेगु आशय मदुगु पति जुल। अर्थचर्या धइगु थःम्हं ग्वाहालि याना बियुगु का। अज्याःपिं नं मनूत दु नि। थःके दुपति इमित ज्या मदयाच्वंसा, लाय्‌चा मदयाच्वंसा, लाय्‌चा बिया, अथे ज्या याइपिं दु नि। व चिजं अर्थचर्या यानाः नं झीगु त्वालय् व मनूत एकदम वया पुण्य नं दइ, अले त्वालय् नं यक्व सम्मान दइ का अज्याःपिं मनूत। थुकिं यानाः मनूत अर्थचर्या यानाः छु धाःसा मनूत मुनाच्वनी का, व मनूथाय्, व व्यक्तिथाय् मनूत न्ह्याबलें मुयाच्वनी का अर्थचर्या यानाः। वया मनूत यक्व दयाच्वनी का अर्थचर्या। सुं छम्ह काय्‌म्ह ग्वाहालि याना बीम्ह दत ला न्ह्याबलें वइत नाप नाप वं नं ग्वाहालि याना बी नि। ग्वाहालि याना थःम्हं यात ला वं नं याइ। अथे जुयाः थ्व अर्थचर्या धइगु पति नं झीसं, दान धइगु बिया छ्वयेगु त्याग जुल, वया आशय मन्त। अर्थचर्या धइगु ग्वाहालि याना बियुगु पति का। झीगु समाजय्, त्वालय् न्ह्यागु चिजय् नं। थ्व संस्था नं तसकं इम्पोर्टेन्ट पति का थ्व विषय। झीसं थौंकन्हय्, के अरे, साकस, हला, सहकारी धाइ नि हला। सहकारी धइगु चिजय् नं अथे हे का। सहकारी दान नं यानाच्वनी, अर्थचर्या धकाः वं ग्वाहालि याना नं ज्या याना नं बियाच्वनी नि। छुं ज्या यायेत लगानी याना बियाच्वनी, अथे यानाच्वनी। अथे लगानी याना बियु जुयाः हे, वं ब्याज बियु जुयाः हे ला व संस्थाय् दुहां वयाच्वनी नि मनूत। अथे मयाउ जूसा ला व संस्थाय् दुहां वइ मखु नि। व थें तुं थन समानार्थता धकाः थन छुं नं संस्थाय् झीगु पति समान भाव मन्त ला हो। अन व संस्था टिके जुइ मखु का। झी थनया समान भाव मदु जूसा, व अन व हुंकन च्वं, व अन थिया घसिया च्वं थें च्वं, वइत हुंकन ध्याकुं चाःति, ए, छं सय्‌का नयेमाः, छं वर्षय् व न्हूगु ला अथे अथे झीसं सामान याना, मखु ला। ए, फलानापट्टि छ, फलाना जातियापट्टि, वयम्ह जातियापट्टि, अयो समान भावना मनूतय्‌त व ल्वापु जुयाइ का, दुने दुने, दुने दुने ल्वापु जुयाइ, दुने दुने मिले मजुयाइ, अथे ल्वापु हे जुयाइ का। अले समानार्थता धइगु थन आः जस्तै आः मन्त्री परिषदय् धाये, झी थन गुलि नं संस्थात दु, अन अध्यक्ष धकाः धयाच्वनी, सचिव धकाः धयाच्वनी नि, कोषाध्यक्ष धकाः धयाच्वनी नि। इपिं हिसाबं पोजिसन अनुसारं च्वय् क्वय् लाःगु खःसां नं इमिके जि अध्यक्ष, अन जि अन कोषाध्यक्ष, जि थन व सचिव धकाः इमि द मानय्‌केमाः धकाः अय्‌योपट्टि घमण्ड दत ला हो। व चाहिँ टिके जुइ थाकुइ का व थाय्। जि अध्यक्ष अध्यक्ष जूसां नं जि चाहिँ व थः क्वय् च्वंपिं दक्वसितं नं बांलाक सम्मान याना, व जिमि काय्, व जिमि, वया मयःम्हय्‌सिया पासा, व जि यःम्हय्‌सिया पासा धकाः अय्‌यो अय्‌यो भाव तत ला झीसं व भ्रष्टाचार याये थें तुं याइ नि। उइत छु धाइ, असमान व्यवहार जुइ नि। भेदभाव। भेदभाव जुइ नि। भेदभाव जुइबलय् अले व चिज गथे ग्रुप मुनाच्वंपट्टि ग्रुप चाहिँ छुटे जुइ का उकिं याना। भेदभाव याना। असमानार्थता मन्त लाय्‌गु का। समानार्थता दत लाय्‌गु चाहिँ झी थथे मुने थें तुं मुनाच्वंगु दइ। समानार्थ मन्त लाय्‌गु भेदभाव जुयाइ का, ल्वापु जुयाइ का उकिं याना। असमानार्थ जुल लाय्‌गु का। असमान भाव जुल। यायेमाःपट्टि समान भाव यायेमाःगु जुल। भेदभाव चाहिँ यात लाय्‌गु छुटे जुयावनी का। कि मवयावनी, कि ल्वापु जुइ, कि ग्वाहालि याइ मखु, लासा झन स्यंकं नं वइ। मला, मनय् तं प्याहां वनी नि, जितः चाहिँ का थथे चाहिँ हेपय् याःम्ह धकाः दु नि। अज्याःगुपट्टि जू नि। अथे जुया, झी छुं ग्रुपत छेँय् जुइमा, झीगु गुथिइ जुइमा, टोलय् जुइमा, संस्थाय् जुइमा, अथे समानार्थता का, झीपिं, जि अध्यक्ष का, जि अध्यक्ष याना फिं याना अथे यानाच्वने मज्यू का। झीसं समान हे भाव, जि नं, झी थः सदस्यपिं नं समान हे खः धकाः। झीगु छेँय् जुइमा, छेँय् नं अथे हे नि, छेँय् नं ला जि बौ, छ काय्, छं धाःगु खँ न्यने माः ला, छं स्यू ला, छं स्यू, जिं गुलि स्यू, गुलि स्यू का धकाः अज्याःगु भाव वइ, झी छेँय् छेँय् नं अथे वइ का, अज्याःगुपट्टि भाव दु। मस्त हेपय् याये फु, इमिसं छुं धाःगु आइडिया झीसं, झीत झीगु विचार मिले मजुल लाय्‌गु, मिले मजुल लाय्‌गु, वत, उयो विचार हे मन्यंसे, छलफल हे मन्यंसे, छं धायेमाः ला धकाः धाये वइ का। अथे जुइ धइगु व भेदभाव याःगु का छेँय् नं। कलाःयात हे भतिचा क्वय् तयाः क्वथिला अज्याःगु खँ ल्हाइ नि। झी व्यवहारय् चाहिँ अज्याःगुपट्टि यक्व दु नि। अथे जुया अथे मजुइक कलाःबाः जूसां, काय् मस्त जूसां दक्वसिनं बांलाक हे समान भावं स्वयेमाः का। उकिं यानाः नं झीपिं मिले जुयाच्वने फइ का। अथे मिले मजुइ, छेँय् छेँय्, अवस्था छेँय् अथे जुइ का। काय् बौया व खँ ल्हाये ग्यानाः, खँ ल्हाये मछालाः, झीसं भतिचा काय्‌पिं धाइबलय् भतिचा झीसं क्वचिला हे तइ नि अप्वः यानाः, मखु ला। अज्याःगु भाव दइ का झीके। अथे जुइबलय् इमिसं छुं न्यनेमाःगु, छुं ज्या यायेमाःगु, छुं खर्च जुइबलय्, अज्याःगु ज्या छुं याये मास्ति वइबलय् अथवा छुं चिज न्याये मास्ति वइबलय् व बाःयात हे धाये ग्यानाच्वनी का। यानाब्यु हे जूसां धाये ग्यानाच्वनी का। अले मांम्ह नाप जक इमि भतिचा समानार्थ जुयाच्वनी का, मस्तय् न्ह्याम्हसियां। अले मांम्हसित धाये का, मांम्हसिनं धाये तिनि व खँ जुइ का। अथेसां हे व भेदभाव याइतिनि का। अथे जुयाः यक्व हे व झीत स्यनीगुपट्टि समानार्थ भाव मदुनि यानाः स्यनीगु दु का। आः छगू क्वय् च्वंम्हय्‌सिनं, काय्‌पिन्सं व किजापिन्सं धाये सत्तय् झीत भतिचा अज्याःगु भाव वइ का। उकिं व स्वभावं यानाः नं एकदम घाटा जुइ का। अथे नं थ्व संस्थां नं जुइ फु का। अध्यक्षं जक निर्णय याःगु चिज जक खः, ज्यू धाइगु। तर सदस्यपिन्सं नं ला आइडिया बी नि। गुलिं गुलिं आइडिया ला थथे याये माली का, अथे याये माली का धकाः सदस्यतपिन्सं नं बी नि। तर बीबलय् च्वय् च्वंपिन्सं भतिचा व क्वय् च्वंपिन्सं धाःगु धाल धाःगु भतिचा इमित आइडिया मदुपिं, इमिसं अथे व यानाः नं जिल धइगु अटोमेटिक भाव वइ का व। अले व भावं यानाः छुं बांलाना वनीगु, छुं बांलाःगु चिज हे व स्यना वनीगु का। अथे जुयाः समानार्थ धइगु स्वभाव नं झीके दय्‌केमाःगु का। थ्व दय्‌काः यंके माःगुपति स्वभाव। छगू दान यायेगुपति, अले अर्थचर्या। अर्थचर्या धइगु ग्वाहालि याना बियुपति जुया, उके चाहिँ दान यायेगुपति हिसाब मखु। दान याये धइगु दान यायेगुपति जुल। अले समानार्थ धयागु झीसं यक्व बिचाः याये फुनि, न्ह्यागु न्ह्यागु संसारय् नं अनर्थ जुयाच्वंगु धइगु खनाच्वनी नि। अले व समानार्थ जुल। झीगु संस्था गन गन छु चाहिँ संस्था अथवा राजनीतिक पार्टी हे धाले। व च्वय् च्वंपति मनू छम्ह तसकं मिलनसार, व एकदम मिले जू, न्ह्याम्हसित नं व नाप मिले जू, अन भेदभाव मरु धाइबलय् व थाय् बांलानाच्वनी का। सायद अनुभव दइ जुइ नि ला। ज्ञानीत अझ अन यक्व अन थाय् खनी का। व छम्ह अनपति घमण्डीम्ह, अनपति समान भाव मरुम्हपति जुइबलय् व संस्थाया उलि प्रगति जुइ फइ मखु का। अले अथे जुयाः व समानार्थ तां यानाः न्ह्याबलें मनू मुनाच्वनी अन थासय्। मनू मुनाच्वनी, झन विकास जुयाच्वनी, प्रगति जुयाच्वनी का। अले समानार्थ थें तुं प्रियवादिता का। प्रियवादिता थें, भगवान बुद्धं व उपदेश बीबलय् मनूतय्‌त, ए, छिपिं ज्ञान मरुपिं, थ्व दुःख धइगु नं मस्यूपिं, धर्म धइगु नं मस्यूपिं, सय्‌के म्वाः ला? कवा थन च्वँ धकाः ब्वःबियाः अथे यानाः याःगु जूसा, थौं धर्म आः तक थन टिके जुयाः फइ ला? उ टाइमय् हे, बुद्धया टाइमय् हे सिधइन। अय्‌नं भुसःकयापति, अय्‌नंपति नं धकाः वइ मखु नि। आः व प्रियवादिता यानाः, थौं अन संसारय् विपश्यनायापति ज्ञान चाहिँ संसारभर हे फैले जुयाच्वंगु दु का। आः व ज्ञान फैले जू छु ले धायेबलय् र थ्व गोइन्का गुरु चाहिँ अन खँ एकदम व बांलाक, वसपोलया वचनय् बांलाक, शब्दय् बांलाक, उच्चारणय् बांलाक, सब न्यंबलय् न्ह्यःम्ह, न्ह्यःयाच्वंम्ह मनूया व शब्द न्यनेबलय् हे न्ह्यलं चाइका। अथे प्रियवादिता धइगु झीसं वचन तयाः खँ ल्हायेगुपति जुल, अन म्वाःमदुगु झोकिया, गुलि नं बांमलाःगुपति शब्दत दु, शब्द मल्हाये थ्यंगुपति चाहिँ प्रियवादिता धइगु। अले प्रियवादिता जुइगु थासय् नं न्ह्याबलें मनूत मुनिगु, अन उपति व बांलाःगु खँ ल्हाइम्ह प्रियवादी जूम्ह मनूथाय् न्ह्याबलें मनूत मुनाच्वनी का। झीसं बाखं कनीपिं जक, भन्तेपिं जक धाःसां हे नं, थुम्ह भन्ते बांलाः, थुयो भन्ते बाखं कं धाल न्यं वने मास्ति वयो, थुइम्ह धाल न्यं वने मास्ति वयो, अथे जुयाच्वं दइ का। मखु ला? छाय्‌धाःसा व शब्दं हे पायो का। व शब्दं हे व मनूतय्‌त सालियो का। अथे जुया। मथू थें वने, भतिचा गुलिं हानं भतिचा झोकि पहः वः थें नं जुयाच्वनी। व दक्वं थ्व प्रियवादितां यायो का। व जुइसातय् मनूत न्यं वइपिं, मवइपिं हे यक्व पायो का। अथे जुया थ्व प्रियवादिता याना छिके गुण दय्‌के माःगु का। उकिं थ्व चतुसंग्रह वस्तु, संग्रह धाःगुपति मुंकियो धाःगु का। मुंकियो धाःगु का। संग्रह धाःगुपति प्यंगू चाहिँ चतुसंग्रह वस्तु धकाः थ्व मुंकियो धाःगु का। मुंकियो धकाः मनूतय्‌त मुंकियो का याना। इपिं प्यंगू गुण दुथाय् व न्ह्याबलें मनूत मुनाच्वंगु दइ का। अन दान नं याइम्ह खः, अर्थचर्या नं याइम्ह पति खः, समानार्थ नं यानातःगु दु। वया प्रियवादिता छगू मन्त धाःसा छु जुइ? ग्वाहालि याना बीम्ह नं गुलिं गुलिं अज्याःपिं साहुत नं दु का। ध्यबा नं ग्वाहालि याना बी, दान नं बियाच्वंगु दइ, वयात सम्मान नं यानाच्वनी, तर झोक्यम्ह जुयाच्वनी का व। न्ह्याम्हस्यां झोक्यम्ह पति जुयाच्वनी, छकः दान, वया ध्यबा बियातःगु पति काचाका न्यान्हु बिस्तार जूसां नं लाक्कपाक्क झोक्य यानाच्वनी, अन ब्वःबियाच्वनी, फोहोर फोहोर म्हुतु ल्हानाच्वनी, अज्याःपिं नं दयाच्वनी का। अथे जूसां नं दान नं बीम्ह, अर्थचर्या नं याइम्ह पति, समानार्थ याइम्ह जूसां नं व मनूथाय् वया ग्यानाच्वनी का। वं झोक्य याइ ला, ब्वःबी ला, लाक्कपाक्क धाइ ला, जिगु बेइज्जत याइ ला धयागु अज्याःगु दयाच्वनी का। अज्याःथाय् व छगू कारणं हे प्रियवादिता छगू मन्त धाःसा व मनू चाहिँ वइ मखु का। अथे जुया थ्व दान, अर्थचर्या, समानार्थता, प्रियवादिता। आः प्रियवादिता जुल ला, व इमिसं गुलि तक याये फत। उकिं व प्रियवादी छगू शब्दं यानाः यक्व थके याये फु का मनूतय्‌त। छाय्‌धाःसा वइत आकर्षण यायेगु गुण दुगुलिं यानाः थके याये फु का। जि छकः दिल्ली वनाबलय् अन याकःचा चाःहिउ वनागु का। याकःचा चाःहिउ वनागु, दिल्ली क्वहां वयाः अन दिल्ली न्हापा ल्याय्म्हबलय् चाःहिउलिपति साप न्ह्याइपुसे उखें उम्हपट्टि पासा छकः चाःहिलागु धाइ, उम्हपट्टि छकः चाःहिलागु धाइ, अले थः नं चाःहिउने मास्ति वइ, व थाय्‌या वर्णन याइ। ढिले थ्यं थपाय्‌धं लँय् थ्यं धकाः वर्णन याइबलय् दक्व दिक्व इमिपट्टि गफ न्यने न्यने, अले थः नं वने मास्ति का। अले थः नं छकः निकः अथे यानाः चाःहिउने नं का। अले दक्व दक्व खँ ला सी मखु नि। सी मखुबलय् अन थ्यंकाः तिनि परे जुल, खने तिनि परे जुइ नि। अथे छकः चाःहिउनेबलय् छु जुल धाःसा, अन ट्रेनं क्वहां वयाः दिल्ली धाःगु थासय् थ्यन। दिल्ली पिने मथ्यंनि, व स्टेसनय् फ्यतुनाच्वनाबलय् मनूत निम्ह मनूत वयाः फ्यतू वल का, नापं तुं मेचा जुल, दक्वं नापं अथे फ्यतुइ स्वाभाविक हे जुल नि। अले इमिसं बिस्तारं गफ याना हल का। छ गनं वयो, थन नेपालं वःगु थें च्वं, नेपाली थें च्वं धकाः गफ याना हल का। गफ याना, खः, नेपालं वयो, काठमाडौं वयो। छ गुलय् वयो, न्हापा नं वये धुन ला। अथे अथे गफ याना, थ्यं इमिगु खँ बांलाके, थ्यं नाइसे कोमल जुयाः, एकदम मिले जुयाः, मिलनसार जुयाः, थ्यं इमिसं खँ ल्हाइके। दः ला, इन्डियनत धाइपिं, मस्तय्त धाइपिं नं थुपिं जक खँ सः ला, थुपिं जक खँ बांलाः ला धकाः अय्‌पट्टि हे मतिइ वल का। अले व प्रिय, इमिगुपट्टि प्रियवादितां यानाः इमित विश्वास चाहिँ झीके दु ध्यबा हे इमित बी मास्ति वय्‌क मला। सामान तयाः इमिसं, सामान थन सामान सिमान त तनी यः, लाका यः, पुलिसं स्वये यः, सामान ज्वनाः वनागु चिज या छं थथे ज्वनाः दु ला, ध्यबा गुलि ज्वनाः दु, अथे अथे दक्व गफ याना हइगु मला इमिसं। अले ध्यबा इमिसं ध्यबा बांलाक तयाति, इमिसं हिं धाइ मखु का। ध्यबा बांलाक तयाति, बांलाक सुचुकाति खः ला, बांलाक दु ला मदु ला स्व धकाः अथे खँ ल्हाना हइगु। अले सामान सिमान झ्यातु दःसा इमिसं जिं ज्वनाबी धकाः छकः निकः काइ, झीसं लित बी अथे। इपिं थ्यं बांलाके खँ ल्हाइ। इमिसं हे जिपिं नं फलाना थाय् वनेत्यनागु खः, जिमि नं थथे थथे चाःहिउ वयो, थथे थथे ज्या याः वयो, झी नापं च्वने मज्यू ला। अथे अथे इमिगुपट्टि खँ पसलय् वंसा इमिसं होटलय् माः माः धकाः ध्यबा तयाः होटलय् त्यातुंकाः नकाः हे हइगु का। खँ ल्हाइ थ्यं बांलाके झीपिं मचाया वना, मचाया वना, इपिं थः हे मनू जिम्ह हे पासा थें हे, तसकं मिले जूम्ह पासा थें हे जुया वनी। समानार्थयापट्टि बोली धयागु चिजं यानाः उलि तक, लिपा लिपा जूबलय् ला, ओहो, आइडिया वल कि, ए, धात्थें बांलाक बोली वचन थथे खँ ल्हाये सय्‌केगु लागि ला इन्डियनत संगत यायेमाः खनी का धकाः मतिइ ल्यहावल का। इमिसं थथे यानाः हं, हं, ति जक इमिसं ध्यबा नं व ध्यबा छता इमिसं न्ह्याथें बी मखु, क्यने मखु, बरु सामान इमित ज्वंके धकाः सामान तक ज्वंका का इमित। इमित ज्वना ज्वना, ज्वना नं बिल, लित नं बिल, सामान चाहिँ मकाः का नं, ध्यबा मखु मखु ला। ध्यबायापट्टि जक इमिसं खँ ल्हानाः, लिपा अलग दु, भतिचा इमित ध्यबा, थुलि ध्यबा जक दु धकाः मेगुपट्टि, मुख्यगुपट्टि मक्यंसे क्यनाः, अथे यायां यायां इमिके जिके कायेमाः, इमिके ध्यबा लाये सत्त। इमिसं मेपिनिगुपट्टि छेँय् वनाः झीपिं थ्व छेँय् च्वने, जि तले वनाः खँ न्यना वये, मनू नापलाना वये नि। थ्व पलख कुने च्वन धकाः छेँय् क्वय् तयाः छेँय् तले थाहां वनाः, तले थाहां वंपट्टि मनू आधा घण्टा नं मवः, 1 घण्टा नं मवः, 1.5 घण्टा नं मवः। व छेँय् ला मेगु हे लँ दु खनी का, उखें पिहां वनाः हानं मेथाय् वने ज्यूपट्टि अन लँ दु खनी का। अले काय् जुयाः लिहां वइ का। तर इमिगुपट्टि खँ ल्हायेगुपट्टि थ्यं आकर्षण, थ्यं खँ ल्हायेगु बांलाके, थ्यं शब्द उच्चारण यायेगु, इमिगुपट्टि हेकेगु, झीत मानय् यायेगु, थ्यं बांलाके, ए, लिपा का, व सिधय्‌काः, इमिसं थथे याये सिधय्‌काः, धात्थें बांलाक खँ ल्हाये सय्‌केत ला थुपिं मनूत संगत यायेमाः खनी का। आः तक नं छकः इन्डिया वनाः थकात नाप संगत यानाः छकः खँ सय्‌का वये कि छु धकाः नं मतिइ ल्यहावइ का। थ्यं बांलाके, थ्यं इमिसं हेके सःके प्रियवादिता धयागु, अज्याःगुपट्टि धयागु का। प्रियवादी मजुल धाःसा वं दान नं बियाच्वंगु दु, दान बीपिं नं दु नि गुलिं गुलिं। दान बी, तर यो वचन बांमलाः। अथे जुइबलय् अथवा समानार्थ नं मदु। धाःसां दान बीम्ह खःसां हे, ए, उइथाय् म्वाःकं दान हे काः वनी मखु का। दान बीम्ह का स्यू का। अथे जुयाः थ्व अवगुण मदय्‌काः थ्व प्रियवादिता, समानार्थता, अर्थचर्या, थ्व दान धकाः 5-6 महिना न्ह्यः हे थ्व थुकिपट्टि खँ कनागुपट्टि खः। थ्व झीसं व्यवहारय् लागू यानाके माःगुपट्टि का। जीवनय् लागू यानाके माःगुपट्टि चिज जुयाः थुइत नं लुमंके, लुमं ला ममं ला धकाः छकः उखुन्हु चाहिँ जिं थ्व छगू सब्जेक्ट नं रिपिट याये धकाः मतिइ ल्ययाच्वंगु का। थ्व थेरवाद नं वइ, महायान नं वइ, गुलि नं बोधिसत्वपिं धयागु सफल जू धयागु व का। आः करुणामय अथवा झी भिक्षुपिं हे जुल, लामा भन्तेपिं हे जुइमा, व प्रियवादीत छगू मन्त्र ला हे, वया दान बीपिं नं कम जुइ, बाखं न्यंपिं नं कम जुइ, उत बिचाः याइपिं नं कम जुइ, उपासकत नं कम जुइ, व स्वभावं यानाः। व स्वभाव मरुनि यानाः हे दान नं बियाच्वं, झीसं एउटा ग्वाहालि नं यानाच्वं, स्वयाच्वं धयो ला, उकिं यानाः खः नि। अन ध्वक्क यानाः हइपति, अन पति सुं छम्ह भन्तेपिं जुल, अथे याइपति याइ जुइ ला? झी उपासकपिन्सं उथाय् नं दान बियाः मानय् यानाः खँ न्यनाच्वनी ला? उकिं थुपिं प्यंगू स्वभाव गुण भगवान बुद्धपिंके, बोधिसत्वपिंके दुनि यानाः हे दक्व मनू थ्व बुद्ध शासन थौं संसारय् टिके जुयाच्वं। तिब्बत थें जाःथाय्, चाइना थें जाःथाय्, अन जापान थें जाःथाय्, थौंकन्हय् युरोप, अमेरिका गन गन चले जुयाच्वं दु का। व धयो हे थ्व हे गुणं यानाः का। व गुण दुनि यानाः का। अथे जुयाः व गुण झीगु जीवनय् नं लागू जुइपति जुल। झीसं धर्म प्रचार यायेबलय् नं लागू जुइ जुल। आः जिं हे धायेका, जिं हे थन ध्वक्क यानाः थन बाखं कनादिन जुल धाःसा, दल थन बाखं न्यं वइ ला? न्यं वइपिं नं बिस्युं वनी। अथे जुयाः थ्व छगू गुण चाहिँ व दय्केमाः धकाः, लुमं ला ल्वःमन ला। आः ल्वःमनसा आः थौं लुमंके माल का। का थ्व विषयत लुमंके माल। लिपा वइबलय् चाहिँ थुइत वर्णन नं याये फय्क, धाये नं फय्क। आः छकः झीसं नां काल का, उत छकः व शब्द छु छु जुल? स्वया अथवा मस्वसे। चतुसंग्रह वस्तु। चतुसंग्रह वस्तु धइबलय् प्यंगू दु, मला। वस्तु धइबलय् प्यंगू जुल। न्यंक न्यने मखु, थ्व अर्थ वय्काः झीसं व्यवहारय् हे व लागू याये माःगु का। आः छगू। अर्थचर्या धइगु झी चाहिँ ग्वाहालि याना बियु, मला, लाय् तया बियु, अथवा माःगु टाइमय्, मला, छु थःके दु, का पलखसां बिया ज्यात्रा याना बिल ला, मला, ज्याला बने जुल नि। मला, व बिये माः धइगु नं मरु का दु नि। पलख वइत चाहिँ ज्यात्रा यायेत बिया हानं लित काये माःसां नं ज्याला बने जुल नि। उलि जक यानाच्वंतले नं चाहिँ सकलें मिले जुयाच्वनी, सकसिनं चाहिँ झीत चाहिँ, मला, मित्र ठाने यानाच्वनी धकाः धयादिल। मला। व थ्व संस्कृत भाय् ला थ्व। संस्कृत भाय्। संस्कृत भाय्। पालि भाषाय् व चतुःप्रत्यय दान धाल ला। चतुःप्रत्यय दान धइगु पति। व नं, व नं वया खः। दान मखु। व दान अन्तर्गत जक लाक्क हो। चतुःप्रत्यय दान हानं मेगु का। मेगु का। चीवर, ब्यार, वासः, आम दान का, चतुःप्रत्यय दान। थ्व चाहिँ चतुसंग्रह वस्तु का। आः व चतुःप्रत्यय वस्तु धइगु चिज नं व नं दान याइ मखुपिन्सं ला व नं दान याइ मखु नि। व नं नुगः स्यानाच्वनी, व नं दान याइ मखु नि। थ्व दान याइपिन्सं दक्वं व नं दान याइ, झीसं चन्दा काःबलय् ला चन्दा नं दान याइ, छुं टोलय् ग्वाहालि याये माल धाःसा व नं दान याये फु। अथवा सुइत छुं अन समस्या परे जुल, ध्यबाया समस्या परे जुल धाःसा इमित नं दान याना बी फु। अन स्वभाव चाहिँ थ्व दान अन्तर्गत लाइ का। चतुसंग्रह धइगु, आः वस्तु, व दान बीगु मखु जुल। आः थ्व अर्थचर्या, समानार्थता, प्रियवादिता धइगु झीसं न्हापा न्हापा न्यने मखु, थ्व अलग्ग हे लाःगु पति विषय खः थ्व। अब प्यंगू धाःगु छु छु जुल ला? चतुः धाःगु प्यंगू धाःगु का। चतुः धाःगु प्यंगू धाःगु का। संग्रह धइगु मुंकीगु का। मुंकूगु का। झीसं मुंका तये माःगु पति वस्तु धइगु विषय। विषय वस्तु धाःगु का। अथवा मुंका तये माःगु, अथवा ल्यंका तये माःगु, अथवा चाहिँ छ्यले माःगु धाःगु का, संग्रह वस्तु धइगु। मला, छगू चाहिँ दान बीगु बानी याना याये माःगु का। मला, दान बीगु बानी दतले आः उकिं यानाः चाहिँ न्हाचः धयाबिया थें झीपिं चाहिँ धमाधम सफल जुजुं वनी का। मला, झी पासापिं यक्व दया वइ का। मला, पुण्य दान ला पुण्य नं छगू ज्या जुल। मला, अर्थचर्या धइगु झीसं चाहिँ छुं नं प्रकारं चाहिँ ग्वाहालि याना बियु, ज्यात्रा याना बियु, ज्या बने याना बियु, मला, सहकारी संस्था छाय् धमाधम थाहां वयो, मला, झी न्हापा 10 वर्ष न्ह्यः व आः गुलि पाय् मला धाःसा, वं ज्या याइ अर्थचर्या का। वं दां मुंका नं बिया, ब्याज नं बियु जुल। व मुंकातःगु ध्यबा चाहिँ माःपिन्त ऋण बिया, हानं थः ऋण नं कमय् जू, कमय् नं जू, व जुजुं जुजुं धमाधम बढे जुया वनादी का, मला। अले व छाय् अथे बढे जुयाच्वन धाःसा सकसितं नं ज्या पिहां वल नि। दां दुपिं नं अन ब्याज थः तयाः चाहिँ ब्याज काये दत। दां मरुपिं त्याये कयाः चाहिँ ज्या बने याये दत। धायेबलय् मला अर्थचर्या जुल नि, अर्थचर्या धाये। वं चाहिँ अर्थचर्या यानाच्वन का। याःगु कारणं व चाहिँ आः झन्डै झन्डै आः 20 वर्ष दइन मला। आः व चाहिँ झन झन बढे जुइ स्वयाः घटे जुइ खँ याये माः का। थन अज्याःगु ब्याङ्कत 200, 300 वर्ष पुलांगु ब्याङ्कत दु का। मला इपिं छाय् अथे चले जुयाच्वन धाःसा इमिसं दक्वसित ज्या बियाच्वंगु दु। मला धायेथें तुं आः व चाहिँ ध्यबा जक खँ जुल, थन ध्यबा जक खँ मखुत का। अर्थचर्या धइगु छुं नं प्रकारं सल्लाह बियां जिल ला, थः हे ग्वाहालि यानां जिल ला, मला, ज्या बने यानाबियो, अके चाहिँ ठीकठाक यानाबियो, अज्याःगु पट्टित चाहिँ अर्थचर्या धइगु पट्टि हिसाबं चाहिँ थन खँ वल का। मला समानार्थी, समानार्थी, समान धकाः, सकसितं नं समान धकाः व्यवहार याःगु का। आः थन झी चाहिँ भेदभाव याःगु यक्व हे त्वः दु का। गुलिस्यां मिसा व मिजंलि भेदभाव याइ का। हे थन मिस्त छिपिं, मला, मिजंत धइपिं तसकं तःधं थें का, मला। गुलि चाहिँ आः काय् म्ह्याय् दःसा काय्‌पिं चाहिँ तःधं थन याइगु का, म्ह्याय्‌पिं चिरकं थन याइपिं दु का। गुलिस्यां म्ह्याय् म्ह्याय् जूसां नं तःधिकःम्ह चाहिँ ययातनीगु का, चिरकंपट्टि मययातनीगु का। काय् काय् दःसां काय्‌म्हपट्टि तःधिम्ह ययातनीगु का, चिरकं मययातनीगु का। गुलिं हानं झी भेदभाव यायेगु त्वः चाहिँ छु धाःसा जात का। हला? आः थन चाहिँ कचक चाहिँ, आः छम्ह प्वः छम्ह दुहां वल धाःसा, छि, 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 प्वःत, मला, छि जक छि जक, क, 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 मजिल, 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 मला, धकाः चाहिँ धायेगुपट्टि चाहिँ, आः व हे का, मला। अथवा चाहिँ नकतिनि धाःसा झी भचा च्वय् क्वय् जातयागुपट्टि खँय् चाहिँ झीसं तःधंपिं, चिधंपिं, मला, अज्याःगुपट्टि साप हे झी अज्याःगुपट्टि भाव दु का, भेदभाव। अके यानाः चाहिँ झीपिं तसकं हे विभाजित का, मला। आः थ्व ततःधंगु द्वन्द्व, माओवादी द्वन्द्वनिसें कयाः ततःधंगु द्वन्द्व जूगु छगू कारण व नं। अन चाहिँ अथे धाय्‌कि क्वय् जातपिं अथवा भचा क्वय् लाःपिन्त थुलि नक्सां क्वःछिलातल कि दुने इपिं चाहिँ ज्यानय् पानाः चाहिँ मला थथे अथे नं सिनावने माःसा मला जिपिं स्यानासां जिपिं चाहिँ समानताया लागि चाहिँ वयेगु धकाः चाहिँ इपिं वयेगु किसिमं, अज्याःगु किसिमं वल का इपिं मला। धयागुपट्टि चाहिँ आः व थ्व भेदभाव यायेगुपट्टि चलन झी छेँय्, समाजय्, देशय्, विश्वभरि हे भेदभाव यायेगुपट्टि चाहिँ स्वभावं यानाः चाहिँ स्यनीगु का। खःसा समानार्थी धाल कि, आः भगवान बुद्ध गज्याःम्ह धाःसा, भगवान बुद्धया चाहिँ आः यक्व यक्व हे झीसं बाखं न्यने दु का। हला? आः छम्ह चाहिँ अथे क्वय् जात छम्हय्‌सित चाहिँ आः मनूतय्‌सं चाहिँ साप हे चाहिँ हेला यानाः मला ब्वःबिया यानाच्वंम्हय्‌सित भगवान बुद्धं चाहिँ चीवर पुंकाः भिक्षु यानाबी का। भिक्षु यानाबीबलय् वं धयागु का, जि चाहिँ, जि मनू धकाः थौं तिनि जि चाहिँ चाल। वं वइ ला खँ थः मनू धकाः तक हे ल्वःमन मखु ने। भेदभाव यानाः। दक्वसिनं मनू हे ल्याः खाइ मखु, मला। खँ खंपिन्सं ब्वःबी, थिल कि हे चाहिँ दाइ ब्वःबी, मला। न्ह्यःने तये च्वने मज्यू, मला। क्वय् क्वय् सुयां याये ममरु ज्या जक याकी जूबलय् वइ थःम्हं थःत मनू धकाः तक हे मसी, मला। वइ स्वयेबलय् थः मनू धकाः मस्यू। अले भगवान बुद्धं चाहिँ चीवर पुंकाः, मला, सँ खानाः भिक्षु यानाब्यूबलय् उबलय् तिनि वइत चाल, जि नं मनू खनी। आः भगवान बुद्धं धयादिल, सुं हे चाहिँ मला मिसा जुइमा, मिजं जुइमा, मला थ्व जात व जात धया मरु, दक्वसिनं हे बोधि ज्ञान प्राप्त यानाः बुद्ध जुइ फु। सकलें, झीपिं सकलें अज्याःपिं धकाः चाहिँ, धकाः अज्याः उपदेश बियाः व अथे थिये मत्यः धाःम्हय्‌सित चाहिँ मला चीवर पुंकाः चाहिँ भिक्षु यानाब्यूबलय् वं धाःगु का। जि ला खँ मनू धकाः चाहिँ थौं तिनि जि होश वल। मनू धकाः वइ, थःम्हं थःत मनू धकाः मस्यू हानं। मला, धायेबलय् गज्याःगु समाज जुइ झीगु। मला, गज्याःगु समाज जुइ, भगवान बुद्ध गज्याःम्ह जुइ। आः अथे यानाः चाहिँ झीसं थुइके माल। मला, अथवा उपरि छगू जक मखु, यक्व यक्व हे उदाहरण। थ्व याःगु कारणं भगवान बुद्धयात गुलि तक यात धाःसा भिक्षाटन वःथाय् कं लायातःगु। थथे चाहिँ कुजाततय्‌त चाहिँ भिक्षु याइम्ह, अज्याःम्ह, अज्याःपिन्त नं धकाः चाहिँ कं लायातःगु। भिक्षाटन याये वने मजिक, मला। अज्याःगु यक्व यक्व हे घटना जूगु दु का। धायेबलय् मनूतय् चाहिँ समाजय् चाहिँ भेदभावया समाज दु, मला। अन चाहिँ समानताया खँ ल्हात ला हो। भगवान बुद्धयात थें तुं यक्व यक्व हे झीत गुलिं पंगः नं वया। तर झीसं छु थुइके माः धाःसा झीपिं सकलें हे मला मनूत न्हाचः धयाथें चाहिँ सकस्यां हे चाहिँ मला छगू चाहिँ नकतिनि धयाथें बुद्ध जुइगु तक चाहिँ झीके चाहिँ शक्ति दुपिं सकलें मला। अज्याःपिन्त ला दक्वसित नं बराबर हे झीसं व्यवहार याये माल नि धकाः चाहिँ थुइकाः चाहिँ अथे यानाः याये सल धाःसा आः समाज परिवर्तन जुयावनी का। मला, आः न्हापा न्हापाया समाज व आःया समाज यक्व परिवर्तन ला जुइ धुंकल का। मला, तसकं लकडाउन जुइ जुयाः भेदभावया कारणं, मला, धायेबलय् अजाउपति भेदभाव चाहिँ झीके दु। मला, आः थ्व भेदभाव गनं तयातल, झीत पिनातल, मचांनिसें चाहिँ थथे धाल, अथे धाल, अजापिं, थजापिं, थजापिं, थजापिं धकाः, मला, चाहिँ मिजं मिसाया भेदभाव, जातया भेदभाव, ध्यबा दु, ध्यबा मदुया भेदभाव, च्वय् च्वंपिं, क्वय् च्वंपिं धयागु भेदभाव, अनेक प्रकारया भेदभाव दु का झीके, मला। अले व समानार्थता मदुगु कारणं यानाः झी न्ह्याबलें टेन्सन अप्वः। झी चाहिँ ततःधं ज्या याये मफु झीसं। मला, ततःसकं बांलाः बांलाः झीसं खँ हे ल्हाये मसः, ल्हाये मफु का। छाय्धाःसा झीपिं व नकतिनि चाहिँ, मला, ततःधं पोजिसनय् नं वने मफु। ततःधं च्वय् च्वय् लाःगु पोजिसनय् नं वने मफु, मला। कारण छाय्धाःसा झीगु चाहिँ कय्कुं का बिचाः। तसकं साप हे कय्कुं का झी। मला, इपिं च्वय् च्वंपिं, इपिं क्वय् च्वंपिं हल, च्वय् च्वंलि नं वने मफु, क्वय् च्वंलि वने मजिल। तसकं आः गन च्वने, गथे च्वनाः माल, मला। अथे जूबलय् चाहिँ कय्कुनाच्वन, मला। अजाउपति समाज हो झीपिं। आः थ्व समाज चाहिँ ठीक समाज मखु का। आः थज्याःगु समाजं चाहिँ झीपिं चाहिँ थज्याःगु बुद्धया ज्ञान थुइकं थुइकं वंबलय्, मला, गथे बुद्धं चाहिँ थ्व ज्ञानत चाहिँ यक्व हे संसारभरि, विश्वभरि फैले यानादिल, मला। आः फैले यानाब्यूसां आः नेपालय् फैले मजुल धायेमाल का, मला। थ्व हिसाबं विश्वभरि फैले जुल। त्वाःया क्वय् चाहिँ मिखां छु मतं मखं धाःथें तुं, मला। थन च्वंपिन्त अजाउ मतलब मदु का। लुम्बिनीय् च्वंसा लुम्बिनीय् तसकं हे अजाउ जात भेदभाव दु का। मला। खःसा गन गन चाहिँ ततःधं विहारत दु, अन हे ततःधं भेदभाव दु का। मला। धयागु मतलब व थ्व भेदभावयापति चाहिँ गन गन ज्ञान बिल, अन अन चिलावनी जुल। गन ज्ञान मदु, व धयां जक मज्यू का। बुद्धया देश धाःसां नं थ्व भेदभावयापति समाज चाहिँ दयाच्वनी का। धायेबलय् भगवान बुद्धं छु स्यनावल धाःसा समानार्थतायापति स्यनावल, थः नं व हे अभ्यास यानावल। व अभ्यास याःगु कारणं यानाः भगवान बुद्धया करोडौं करोड अनुयायीपिं 2600 वर्ष न्ह्यःनिसें आः तकं उत्तिकं हे अनुयायीपिं दु। छाय्धाःसा छगू हे कारण चाहिँ समानार्थता। आः छगू हिसाबं इन्डिया चाहिँ न्हापा हिन्दू धर्मय् चाहिँ चार वर्ण धाइ मखु ला, ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य, शूद्र धकाः। शूद्र धाइपिं ला आः झी चाहिँ प्वः धायेथें तुं चाहिँ तसकं थी मत्यः का। इमि चाहिँ लकां न्ह्याः मज्यू का। लकां न्ह्यात ला इमित चाहिँ पुलिसं ज्वनाः कानुनं हे लकां न्ह्याः मज्यू। हला, आः थ्व चाहिँ लिपा हानं थन नेवाः जुजुतय्सं थन नं दय्कल का। थन नं झीथाय् नं का। अले प्वःत धाइपिं खास चाहिँ शूद्र नं मखु, छुं नं मखु। इमित चाहिँ अजाउपति वर्गय् तयाः झीथाय् नं प्वःतय्सं लकां न्ह्याः मज्यू का। थन तःगु पाइन्ट न्ह्याः मज्यू। इमि बाबा जक सुरुवाः का। बाबा सुरुवाः चाहिँ अप्वः न्ह्याः मज्यू का। अले इमि चाहिँ पक्केगु छाना मज्यू का। झी थें तुं अप ची मज्यू। झी पौ ची मज्यू। इमि सुपौ जक का। अले छगू तला चाहिँ अप्वः निगू तला दय्के मज्यू का। छेँ दय्कूसा छगू तला जक का। निगू तला थ्व नियमत चाहिँ सरकारं हे बाने यानाः अजाउ दय्का बियातःगु। जूबलय् ला इपिं नं अथें चाहिँ न्ह्याबलें क्वय् लानाच्वन मला। अजाउपति बने यानातःगु समाज का हला। अजाउ समाजय् झीसं चाहिँ आः थथे यानाः बुद्धया शिक्षा नं मदु, छुं नं मदु कारणं यानाः झी नं थ्व हे ठीक खः, थ्व हे सत्य खः धात्थें झीपिं तसकं तःधंपिं, थुपिं तसकं हे क्वय्‌म्हपिं धकाः झी अथे विश्वास बने जुजुं, जुजुं, जुजुं व हे सत्य धकाः भाःपियाच्वनी का मला। तर धात्थें थेक बिचाः यानाः हयेबलय् व दक्व हे असत्य का। व चाहिँ मनूतय्सं वं वइत क्वत्यलेया लागि दय्कातःगुपति चाहिँ व्यवस्था का मला। अथवा खँ थुया वइबलय् अले चाहिँ ए भगवान बुद्ध ला यक्व हे न्ह्यःने लाःम्हपति खनी मला, यक्व हे च्वय् लाःम्ह खनी, यक्व हे खँ चाहिँ न्ह्यवः थुइ धुंकूम्ह खनी धइगुपति अले झीत मतिइ लाइ। अले समानार्थता धइगुपति चाहिँ अले आः थ्व भाव चाहिँ झीसं चाहिँ अभ्यास याये सुरु याःसा झीगु चाहिँ दक्व हे पाना वइ का। दक्व हे छेँ नं पाना वइ, त्वाल नं पाना वइ, देश नं पाना वइ, दक्व हे पाना वइ का। हला। आः थ्व थौंकन्हय् हिसाबं यक्व न्हापा स्वयाः चाहिँ विकास जुइ धुंकूगु दु। हला। तर संसारभरि हे आः थ्व समानार्थतायापति चाहिँ खँ चाहिँ यक्व यक्व हे न्ह्यानाच्वंगु दु का। हला। अथे यानाः चाहिँ दान, अर्थचर्या, समानार्थता, अन प्रियवादिता धइगु खँ ल्हायेबलय् चाहिँ प्रिय वचन, मेपिन्त हेपय् चपय् यानाः मधायेगु छगू, अन चाहिँ धायेबलय् चाहिँ ज्याख्यले दुगुपति खँ धायेगु, धायेबलय् न्यने यइपिसं धायेगु, मला थ्वपति किसिमं चाहिँ प्रियवादिता चाहिँ जुइबलय् चाहिँ मला चतुसंग्रह वस्तुया रूपय् झीसं चाहिँ मुंकातये बहःजू, हानं हानं याये बहःजू, न्ह्याबलें न्ह्याबलें याये बहःजूपति वस्तु धकाः धाःगु अर्थय् चाहिँ थ्व वयाच्वंगु हला। अय्‌सा थ्व प्यंगू शब्द झीसं चाहिँ आः थौं ल्वाना वनेमाल का। छकः थय्‌क छकः लुमंके का, 2 मिनेट, 1 मिनेट टाइम मन्त, अले सिधय्‌का। आः झीगु थ्व नेपाःया पति झीगु बुद्ध धर्म विकास मजूगु नं छगू समानार्थता मदयाः का। चाहिँ बिहार बिहार आः तक नं झीगु श्रेष्ठ जुइमा अथवा मेमेपिं जातिपिं व ब्याहा यानाः लायेगु संघय् मथ्याः, संघय् दुखाइ मखु। धायेबलय् उकिं व समान भाव मरुबलय् संघया वृद्धि जुयावनीपति वया छुटे जुयावनेमाल। झन बिहारय् च्वंपिं व सदस्य हे बिहारय् त्वःतावने मालीबलय् ला अनयापिं झी ला झन कम जुयावनी जुल नि। अथे असमान ला अझ नं, अझ नं गुलि गुलिसिके मनय् अन दनि का, धापू थें मजूनि का। अले मेथाय् सें धर्म जुल, आः झी थ्व थाइल्यान्ड, बर्माया पति अन अन असमान भाव मरु का। मरुनि यानाः इमिथाय् न्ह्याम्हं थ्याः, न्ह्याम्हं दुहां दुकाये ज्यू जुयाः व चाहिँ झन आः संसारय् गन गन विदेशय् विदेशय् नं चले जुयाः वनाच्वन। झी नेपाःया बुद्ध धर्म चाहिँ पिहां वने हे मफु। छाय्धाःसा आः पिने च्वंपिन्त वने बी हे मज्यूसा, क्यने मज्यू, इपिं वये मज्यू, समान भाव हे मरु जूसा, पिने विदेशीत ला छु याये, झी थःथाय् च्वंपिं, थःगु हे यलय् देशय् च्वंपिं, इपिं जातपिं, इपिं जातपिं व झीगु संघय् दुकाये मज्यू धायेबलय् ला गथे यानाः व थाहां वने फइ? अथे जुयाः अन व समानार्थया पति भाव छगू मरुनि यानाः व धर्मया प्रचार जुयावने मफु। मेपिं नं सी, मेपिं नं थाहां वइ, इपिं नं सइ धकाः व भावं यानाः झीगु विकास जुइ मफु हे, बुद्ध धर्म विकास जुइ मफु हे। आः झी थ्व बांलाः बांलाःया पति धर्म स्वयाः ला अझ थेरवाद भन्तेपिं बिज्याःगुलिं यक्व दया वयाच्वन नि। व दया वयाच्वंगुलिं अन भेदभाव मरु। अन न्ह्याम्हं नं भिक्षु जुइ ज्यू, श्रामणेर जुइ ज्यू। अथे जूबलय् आः उकी खय्‌त नं दुहां च्वंगु दु, तामाङत नं दुहां च्वंगु दु, दक्व हे जातपिं दुहां च्वंगु दु नि। आः झी थथे तुं व समानार्थ मयासें भाव याना यंकल, बानी याना यंकल धाल धाःसा ला झन झन कम जुयावनी, झन झन कम जुयावनी, झन झन चले मजुयावनी बाहेक ला छुं हे व दइ मखु। अथे जुयाः थ्व समानार्थया पति तसकं तःधंगु पति गुण दु। अले झीथाय् नं भगवान बुद्धं ला थ्व झी भेदभाव याःगु, जाति भेदभाव याःगु धइगु बुद्धया टाइमय् तसकं दये धुंकूगु का, उ टाइमय् तसकं चले जुइ धुंकूगु पति का व, व भेद याःगु पति। अथे जुयाः उलिंनिसें संस्कार व बसय् जुयाच्वंगु जुयाः आः तक नं झीत व छुटे याये मफयाच्वंगु का। अले भगवान बुद्धं नं व जातिवाद मदय्केगु लागि यक्व कोसिस यानावंगु दु का। अले भगवान बुद्ध धुंकाः लिपा नं यक्व आचार्यपिन्सं अथे यानावंगु दु का। अले थन नेपालय् नं थन बिहार बिहारय् झीसं 600 दँ न्ह्यवःया पति स्वल धाःसा उ टाइमय् झी थ्व किसानपिं नं, थ्व मेमे श्रेष्ठपिं नं दक्वं बज्राचार्य नं जुइ ज्यू, शाक्य नं जुइ ज्यू का, भिक्षु नं जुइ ज्यू का उ टाइमय्। आः वयां बिचय् लिपा थ्व झी थ्व छु धाइ जो? जयस्थिति मल्ल। जयस्थिति मल्ल धाःम्हस्यां टाइमंनिसें तिनि व हिन्दू धर्मया पति व नियमत लागू याःवनी यानाः व लागू कन्टिन्यू जुयावना। अले व राजां यात ला धइगु ला मयःसां मयःसां लागू याये माःनि नि, कर जुइ नि। वया लागू जुयावं, अले वया बसय् जुयावना आः तक नं व संस्कार त्वःते मफयाच्वंगु का। अथे जुयाः वास्तवय् व भगवान बुद्धया सिद्धान्त अनुसार हे व भेदभाव दुपति मखु। संस्कारं मेमेगुपति धर्मया कारणं यानाः व संस्कार लगे जुयावंपति जुल। वास्तवय् दक्व हे समानता खः। अले भेदभाव यायेगु धइगु छगू हे व छगू नं छगू पाप का, अवगुण का। झीसं धाये कि आः जि बोधिचित्त उत्पत्ति यानाच्वना, जि मैत्री भावना यानाच्वना धायेबलय् जिं व समान भावना याये मफत धाःसा, अब थ्यंपति व अज्याःगु जातिम्ह नकं धाये धुन मला, घ्वं घ्वं धाय्‌क अज्याःपिं लहिना तये, झीसं समान याये फइ ला धाइबलय् जिगु चित्तया विकास याये फइ मखु जुल नि, मैत्री भावनाया विकास याये फइ मखु जुल नि। अथे याये मफत ला, झी भिंगु कुशल कर्मय् नं लाके फइ मखु जुल। अथे जुयाः व समानार्थया धइगु चिज नं झीके स्वभाव संस्कार जक बसय् जुयाच्वंपति खः। वइत मदय्‌काः दक्वसिनं नं समान यायेगुपति झीसं स्वया यंकेमाः। थ्व गुलि तक जुया धाःसा वया खँ छकः थौं पिहां वःबलय् जि आः पिहां छेँय् छेँय् वनाः चाहिँ खँ ल्हाः वना। अय्‌सां नं इमित चिनामाः, छुं नं निजं न्यने जुल, मला माःगु छु याये यंका। अले बिचय् चाहिँ छकः च्या त्वनेगु धकाः चाहिँ फ्यतुनाः इमिसं ब्वना यंकल, च्या त्वनेथाय् चाहिँ। अले च्या इना बियाबलय्, मला, च्या इना बियाबलय्, मला। परेसं। परेसं। किस्तितय् इनाबिल। अले थःयो पाः न्ह्यःने थ्यनावल ला। आः छ्वया छ्वया का, च्या त्वने ला थी मत्यः धयात ला, आः च्या त्वने ला मत्वने ला। लः हे त्वने मज्यू, थिलय् म्वःल्हुइमाः धाः ला। मनय् एकदमै ल्वाकः बुकः जुइगु अर्का ला। आः थ्व गुलि वर्ष न्ह्यःयो खनासा थनिं चाहिँ, आः थ्व 17 जुल, ठ्याक्कै 17 जुल ला। 5 दँ 6 दँ न्ह्यःयो खँ का ला। 6 दँ न्ह्यःयो खँ का। अले मनय् साप ल्वाकः बुकः जुइगु का ला। का जिपिं धइगु ला देश विदेशयो स्वयाः स्कुलय् आखः ब्वनाः, मतलब थज्याःगु समानार्थीयो बारे यक्व जक हे ब्वनेमाः का, यक्व हे न्यनेमाः का, अले न्यनातइपिनि हे। मखु ला, जि हे अथे जुल ला का, ला, ल्वाकः बुकः मन छ्वया छ्वया ला, म्हसं म्हसं धाःथें जुयावल नि। धात्थें धाधां धाधां न्ह्यःने थ्यंकावल का, च्या छगू का धकाः ला। आः सकसियां काये धुंकल, पासापिं सकसिनं काये धुंकल, मला, जि जक थथे ल्हाः पिहां तयाः नं मछाःसिना वल ला। करं चाहिँ काना कया ला। कयाः व च्या छपति म्हुतुइ तइबलय् म्ह छम्हं हे जिर्र मिंक चाहिँ संवेदना वल ला। म्ह छम्हं हे ह्वाइँ मिंक, गथे प्वालखं लुँ थें ह्वाइँ मिंक अनुभव जुल का थःत। धाःगु मतलब चाहिँ जिं पिने मेपिन्त क्यनेगु लागि त्वना त्वना जिगु बुद्धिं नं धयाच्वनागु दु, थ्व मयः धाये नं माःगु पति मखु, थुपिं सकलें झी थें बराबर हे खः, मला, अथे याये माःगु पति मखु धकाः बुद्धिं नं जितः बांलाक धयातःगु दु, मला। तर दुने च्वंम्ह पति मनं, दुने च्वंम्हय्‌सिनं मानय् मयाःगु जुयाच्वन। संस्कार, संस्कार। वं चाहिँ संस्कार धयागु का। जिं बांलाक थ्व, मला, थ्व जिं भेदभाव याये मज्यू धयागु नं स्यू। तर दुने च्वंम्ह संस्कार चाहिँ वं चाहिँ छु धयाच्वं धाःसा, मज्यू, मज्यू, मज्यू। व त्वनाबलय् म्ह छम्हं जिरिंग मिंक वल ला। करन्ट वःगु थें वल का दुने। वये धुंकूबलय् जिं दक्व अनुभव यानाच्वनागु दु का ला। अब विपश्यना यानाच्वनागु जुयाः चाहिँ जितः अथे अनुभव जू का। मेपिन्त अथे मजुइ नं याः का। जिं विपश्यना याःगु पति कारणं यानाः अथे शरीरय् छु छु जुयाच्वन धयागु जिं अनुभव यानाच्वना। मला, जुल, अले जुइ धुंकाः चाहिँ जिं अथे त्वना चाहिँ त्वने धुंकाः अथे तःगु जुइ मखु, पलख जाय्‌काः दक्वं क्वलाः वं, मला। क्वलाः वने धुंकाः जिं चाहिँ जिगु चाहिँ छगू स्टेप, मला, छगू तह चाहिँ जिं चाहिँ पार याना थें जितः थःत फिल जुल का। धयागु मतलब, आः झी चाहिँ झीगु समाजं यानाः हे त्वःतेथाय् च्या त्वनेगु गुलें जितः अवसर हे चूमलाःगु जुयाच्वन का। जिं ला वयात अवसर धकाः धया का। मखु ला। जि ला न्ह्याबलें यदि अन मवं जूसा जिं जीवनभर हे त्वःतेत धयागु तसकं क्वह्यंपिं थुपिं धकाः हे कयाच्वनी जुइमाः का जिं, मखु ला। तर जिगु लागि ला अवसर जुल। उबलय् निसें चाहिँ जिगु चाहिँ इमिगु प्रति चाहिँ गु न्हापाया चाहिँ, बुद्धिं ला न्हापा हे मरु खः, तर चित्तं चाहिँ व अझ थ्व भेदभावया प्रति चाहिँ क्लेश ला दुगु हे जुयाच्वन, धइगु नि पाप हे खनी व, मखु ला। व पाप ला दुगु हे जुयाच्वन। तर उबलय् चाहिँ गु जिरिंग जुयाः च्या त्वने धुंकाः निसें इपिं दक्वं चाहिँ पासापिं दु का। ला, अले तःकःमछि इमिथाय् छेँय् वनाः इपिं लिसे खँ ल्हाः वने, गफ याः वने, इमिथाय् विकासया बारे गुलि चाहिँ ज्या याः वना, मखु ला। आः व याना वंबलय् छुं नं छु का, आः छुं नं दक्व पासापिं जुल, आः नं इलय् ब्यलय् फोनय् खँ जुयाच्वनी, मखु ला। आः छुं नं छु का। अन दिन खनावल, अन च्वंपिं ला सोल्टी होटेलय् तःधंम्ह शेफ खनी का, अन छम्ह। शेफ अन च्वंपिं मध्ये। ज्वरय् पति। सोल्टी होटेल धयागु थौंकन्हय् नेपालय् दक्वसिबय् थिकेगु पति होटेल का। हला, अन थिकेगु होटेलय् दक्वसिबय् अप्वः ध्यबा खर्च यानाः नइपिनिगु लागि ज्वरय् पति चाहिँ शेफ, कुक चाहिँ, हला। अले जि चाहिँ ब्वंकः नं वनेगु का, इन्जिनियरिङ क्याम्पसय् इन्जिनियरत ब्वंकः। इन्जिनियर ब्वंकः वनेबलय् जिगु विद्यार्थीत त्वःता नं दु का। इन्जिनियर ब्वंपिं धायेबलय् त्वःता ला इन्जिनियर नं जुयावये धुंकल खनी, डाक्टर नं जुइ धुंकल खनी, ततःधंगु होटेलय् शेफ नं जुइ धुंकल खनी। धायेबलय् इमित झीसं चाहिँ क्वह्यंपिं, न्हाचः थें घुँघुँ हालीपिं, लय्‌लातय्‌पिं, अयापिं, थयापिं, नगःपिं, मखु ला, व च्यां च्यां हालीपिं, म्हुतुलाइपिं धकाः झीसं गु दिमागय् तयातयागु दु नि। व ला झीसं जक लहिनातयागु पति चिज खनी का। तर पिहां वनाः स्वयेबलय् अथे मखये धुंकल का। ला। अय्‌सा थथे चाहिँ झीपिं चाहिँ लिकुनाच्वनीबलय् झीत चाहिँ उकिं यानाः हे तःधंगु दुःख का। अले नकतिनि चाहिँ इमि च्याम्ह खलः व त्वःते इमि थःथःपिं चाहिँ, मखु ला, तसकं मिले मजू, ल्वापु। ज्यापुत व अन त्वःता बिचय् चाहिँ तःधंगु इमि, वं वयात इमि ख्वाः तक हे ल्हाये म्वाः, ख्वाः तक हे स्वये म्वाः का। व ख्वाः स्वये माली धकाः अन क्यबया, थपाय् व आः तकं क्यबया खालि तिनि व। हला, धायेबलय् आः अज्याःगु पति चाहिँ जुयाच्वनी ला। अय्‌सा आः थ्व चतुसंघ झीपिं चाहिँ देशय् छाय् लिकुनाच्वं, थ्व समाज छाय् लिकुनाच्वं, छाय् विकास जुइ मफु, जापान छाय् थपाय्‌चा थाहां वल, मखु ला, थ्व छाय् थाहां वल, व छाय् थाहां वल, चाइना थाहां वल, उलि चाइना छाय् थाहां वल अपाय्‌चा, मखु ला। आः थ्व हे का चतुसंग्रह वस्तु, इमिसं चाहिँ धमाधम संग्रह यायां वन, मुंकुं मुंकुं वन। झीपिं चाहिँ थ्व यायेमाःगु चिज चाहिँ धमाधम त्वःफिकं, त्वःफिकं, त्वःफिकं वंबलय् मला इपिं गन न्ह्यःने लायेगु खः, झीपिं चाहिँ गन नं गन तिनि का ला। अथे जुइ जा। अय्‌जूगुलिं थ्व धयागु चाहिँ हानं थाकु चिज नं मखु का। थ्व न्ह्यलं चाये धुंसाथं तुरुन्तय् थुलित चाहिँ झीसं तुरुन्तय् अभ्यास चाहिँ याना वने फुगु चिज का। हला। नकन धइगु अब अपाय्‌चाय् वने म्वाः, झी छेँय् हे मला भौपिं निम्ह अथवा परिवारय् भौ म्ह्याय् मला अथवा चाहिँ काय्‌पिं, काय् म्ह्याय् थुके बिचय् हे झीसं चाहिँ पाकाच्वनागु दु धाःसा मला थुके चाहिँ थनंनिसें सुरु याये ज्यू का तुनि। मला समाजय् तुरुन्त हे सुरु याये ज्यू का। प्यंगू धाःगु पति वये। च्वय्‌यु जुल, प्यंगू। थ्व प्यंगू जुल का। दान, अर्थचर्या, समानार्थिता, प्रिय वाणी। का निकः स्वकः लुमंके ला वइत का। डोरे डोरे याना। चतु संग्रह। चतु संग्रह वस्तु धयागु छु छु? संग्रह धयागु इपिं प्यंगू नं दयेमाः का, उके। झी मिले जुयाः देश प्रगति याये, आः धाय्‌का, आः थन समानार्थताया ला यक्व हे दु का, व झीसं सम्पत्तिया खँ ल्हाये का। आः गुलिं गुलिं चाहिँ बेइमान ज्या यानाः नं, अथे यानाः नं करोडौं ध्यबा दयाम्ह का, अर्बौं ध्यबा दयाम्ह का, असियां अप्वः हे अझ मुंकाच्वनी का। आः वं थःके दुपति, मनू मनूपिन्त गां गां गमय् अथे यानाः ग्वाहालि यानाः थःके दुपति अप्वः दु सम्पत्ति याना ब्यूसा देश गुलि प्रगति जुइ, गुलि बांलाना वइ, मखु ला? झी ध्यबा दुपिं नं यक्व दु नि। यक्व दुपिन्सं व अर्थचर्याया पति प्रोग्राम दय्‌काः ज्या याये फु नि। अथे जुयाः अज्याःगु पति स्वभाव चाहिँ झीके दय्‌कायंके माःगु का। आः थ्व चाहिँ झीसं झी जक हालाच्वनीगु विषय मखु कि, झीसं गन तक फु अन तक प्रचार याना वन धाःसा, झी वइत नाला काल धाःसा, व दक्व हे बांलाना वनी का। आः थ्व हे चिज झीसं आः संसदय् जुइमा अथवा मन्त्रीमण्डलय् जुइमा, इमि दक्वस्यां नं थ्व हे प्यंगू नं बिचाः वल धाःसा, इमित मानय् याइगु झीसं। इमि गाह्रो तयाः नं जुइमाः, इपिं वल धाःसा झीसं लँय् हे भ्वपुइ जुइ का। छाय्‌धाःसा इमिगु स्वभाव चाहिँ अथे मजू। थःथः दय्‌के, थःथः दय्‌के, थःथः दय्‌के जक न्ह्याथां नं थः जक तःमिगु हिसाब याः स्वयाच्वंबलय् झीत उलि मनंनिसें श्रद्धा मदुनि। छाय्‌धाःसा इमिसं समानार्थ नं मस्वः, प्रियवादिता नं मस्वः, अथवा अर्थचर्या नं मयाः धायेमाल धाःसा। मखु ला। झी राजनीतिकतय्‌सं हे नं का, पार्टीतय्‌सं नं। इमिसं दक्वसित, झी जनतात दक्वसित नं थ्व प्यंगू नं लागू याना याःसा ला, झीपिं ला तुरुन्त हे नेपाल गन थें थ्यनी नि। व मयानाः ला त आः थन च्वंपिं ज्या मयाः गन गन वनेमाः जुइ। आः थन च्वंपिं दुपिं हे ज्या ब्यू जूसा थन च्वंपिं गनं नं म्वाःनि। आः ध्यबा दइ धकाः हे सीकाच्वनी, ग्यानाच्वनी। जि ध्यबा दु, जिं थथे यानाः मुंकातय् कमाय् तय् धकाः सियाः गन गन ध्यबा सुचुका जुयाच्वनी, उइत थुइत बियाच्वनी। आः उइत अन थ्व अर्थचर्या यानाः अथवा दान बियाः याःसा ला, अन छुं हे अन तारं तारं अन पुल तरे यानाच्वने माली ला। गामय् गामय् ला अन तारं अन ग्याम्पु सुंक झुने झुने जुयाः वनाच्वनेमाः गुलि गुलि थासय्। छाय्‌धाःसा व दक्व अर्थचर्या समानार्थ मरु, दान याये मरुनि जुल नि। का, आः थुइत चाहिँ झीसं चाहिँ थौंनिसें मनन याये ला। छेँय् नं चाहिँ छकः थ्व बिचाः याना स्वये। मेगु हप्ताय् चाहिँ का चतुर संग्रह वस्तु धाःगु छु धकाः धाइबलय् चाहिँ दान, अर्थचर्या, समानार्थिता, प्रियवादिता। ला, थ्व शब्द मवःसां नं अर्थ जक सीकातःसां ज्यू का। दान धयागु बियु जुल, अर्थचर्या धयागु चाहिँ झीसं ग्वाहालि यानाः चाहिँ ज्या चले यायेगु, ज्या बने यायेगु जुल। समानार्थिता दक्वसित चाहिँ उति न्यंकेगु, उति खनेगु, मला, प्रिय वचन धयागु, प्रिय, मला, यइपुक, भिंगु, ज्यासिंक, मला, खँ ल्हानाः चाहिँ ज्या यायेगु जुल, मला। थ्व चाहिँ शब्द वय्‌केत प्रयास यायेगु, मफुसा चाहिँ खँसां थुइका वल धाःसा शब्द अथें वया वइगु लिपा। हिसाब धयाः चाहिँ झीसं थौंया चाहिँ कार्यक्रमत चाहिँ क्वचाय्‌का छ्वये। झीसं छेँय् च्वनाः नं बिचाः याये फु का। थ्व प्यंगू विषयत झीसं गथे गथे गन गन लागू जुयाच्वंगु दु, गथे गथे यानाच्वनागु दु, छेँय् नं बिचाः यायेबलय् व ठ्याक्क लुया वइ का। थ्व व्यावहारिक खँ जूगुलिं यानाः झीसं छेँया त्वालय् पति जक लुमंकूसां नं वइत लुया वइ का। आः चाहिँ पुण्य परिणाम या, ला? झीसं कमाय् यानागु पति पुण्य चाहिँ दक्व जन्तु रसेस, ला? सुं हे चाहिँ बाकी मदय्‌क दक्वसित चाहिँ खतगति चाहिँ च्वनाच्वंपिं दक्व प्राणीपिन्त चाहिँ वनेमा धकाः थ्व भावना यायेगु नं समानार्थिता यात। ला? आः झीसं न्हाचः चाहिँ मनू मनूया जक समानार्थिता खँ ल्हात। आः पशुपंक्षी, पशुपंक्षी जक मरु, मखु कि मिखां मखंपिं प्रेत लोकय् च्वंपिं, मला, नरक लोकय् च्वंपिं, इपिं तक हे सत्त्व प्राणीपिं सकलें चाहिँ छन्हु बुद्ध जुइ फुपिं हं। इपिं तक हे। उ पशु खिचा ध्वं, किचा काचा इपिं तक हे बुद्ध जुइ फुनिपिं इपिं। धायेबलय् इपिं समेत झीसं चाहिँ समान खः धकाः चाहिँ थुइकाः, इमित खँ थुइकाः, अले खड्गति जन्तुरशेष, इपिं सकलें चाहिँ मला सुखावती भुवनय् चाहिँ, बुद्ध भुवनय् चाहिँ बास याये दयेमा, फयेमा धकाः चाहिँ झीसं चाहिँ आः थ्व कामना याये फु जुयाः झीसं। मला, इपिं झीसं कामना याःगु हिसाबं इपिं चाहिँ कन्हय् कंस धात्थें बुद्ध जुइ नं फुपिं जुल। मला, मफु खँ नं मखु, फु नं जुल। अले व हिसाबं चाहिँ झीसं इपिं सकलें समान खनी। झीपिं थें बराबर हे खनी, खनीबलय् चाहिँ न्हाचः नं वसपोलं धयाबिज्याःगु बोधिचित्त मैत्री धाःगु पति चाहिँ झीके चाहिँ आः दु हे चिज खः व। व नं चाहिँ झीसं धमाधम चाहिँ ह्वय्‌काः यंके फइ। ला। का छकः ब्वने। सिद्ध्येतु एतत्थ वृक्षमिति चिन्त्ये। साध्येतु मेतद् मनसा च भावनं। येन च खड्गति जन्तुरशेष। भवतो भुवने यातु हि वासः। धर्मपाश्चापिन्त यक्व यक्व चाहिँ सुभाय् दु, यक्व यक्व साधुवाद दु। अथे यस्तुं थौं झीत चाहिँ धर्म, सद्धर्म चर्चा चाहिँ कार्यक्रम चाहिँ न्ह्याका बिज्यानाः झीत चाहिँ करुणा तयाः झीत ज्ञानया खँ चाहिँ थुइका, ध्वाथुइक चाहिँ थुइका बियात पुष्पराज बज्राचार्यजुयात नं चाहिँ सकलें झी धर्मपाश्चापिनिपाखें कृतज्ञता चाहिँ प्वंकाच्वना। साधुवाद। साधु, साधु, साधु।